जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी हो, अभी वही 6, 6:30 होवत हे, अउ हमन जात हन आज मोर छोटे से बाबू बेटा बर अउ तानू बेटी बर कपड़ा ले बर संगवारी हो, मतलब दिवाली के शॉपिंग करे बर। तो बउआ उआ सब झन बर ले बर जात हन संगवारी हो, तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहू। अउ चलो चलथन, हमन रात में एकर सेती जाथन, काबर कि बल्लू जी ह ना काम ले अभी आही संगवारी हो, आज बहुत टाइम हो गे रिहिसे, मतलब रोजे टाइम हो जावत हे, 6 बजे असन लास्ट, 6 बजे असन आथे, तेकर नाम से ना अभी जात हन। तो मस्त बढ़िया आप मन ब्लॉग में बने रहू, अउ जात हन, अब देखबो, आप मन भी देखना कपड़ा ला, ठीक है संगवारी हो। तो चलो चलथन। हमन जात हन घूमे बर। कहाँ जात हन? हमन जात शॉपिंग करे बर, कपड़ा ले बर। अब हमन कपड़ा के दुकान में पहुँचबो, फिर मिलथन। चलो। हमन आ गए हैं फाइनली। दुकान में पहुँच गए संगवारी हो। फाइनली हमन पहुँच गए कपड़ा दुकान में। वो दे, ओमन दोनों झन अगुआ गे दुकान में जाए बर। तानू अउ मैं बचे हन। तो यही दुकान है। चला, आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ संगवारी हो। तो ये दे मन ह, भीड़ है बहुत ज़्यादा, मस्त है कपड़ा। देखो ये कोमल ड्रेसेस, अब्बड़ लाइट है, तेकर नाम से नहीं दिखत है। चलो, तो जात हन अंदर। ये दे हमन ह, तानू, हल पकड़ मोबाइल ला। यही वाला ठीक होएगा तोर में? हाँ। देखो ना, ये दे, अच्छा लगत है ना, बहुत बेहतरीन है। वो देखो, ये कितना सुंदर है। ये दे, हाँ, ये भी अच्छा लगत है। एती देख, ये वाला भी एकदम बहुत बेहतरीन लगत है। पता है, छोटे हो जाबे लगत है। ते दिखाबे मोला। चलो, जात हन। Welcome. Size यही रखो, बस कलर अलग। साइज यही, कलर अलग। ठीक नहीं है? साइज। टी शर्ट और फ्रॉक। टी शर्ट और फ्रॉक। धर के खड़े हैं, पूरा बहुत ज़्यादा भीड़ है। ये दीदी दिखाही हमला कपड़ा। देखो तो ये वाला। संगवारी हो, एदे मोर चाची छाटत हे मोर लिए ड्रेस। देखो कितना प्यारा लग रहा है, कितना मस्त लग रहा है। एकर मन खिले जैसे कलर ला दिखाबे ना। एकर बर तो बड़ी जन अभी तो चार माता दिवाली। ले ना मामी, ले ना। मम्मी, वो ले। साइज मिल जाएगी भाभी, वो साइज मिल जाएगी। का साइज है वो? ऐसे सूट में और है कुछ? सूट में? हाँ, एक इसके लिए ये वाला हो गया, इसके लिए दिखाओ अब। इसको रख दो। ये निकालो ना। हाँ, ये वाला। ये वाला। ले से ना। आजा ईशु, आजा। हमन पसंद करेन दे, मैं कह दे, फर्स्ट वाला ये हरे, ये दे, कैसे लगा तेला बताहूँ। फिर मैं आप मन ला फाइनल कोन ला पसंद करिस तेला बताहूँ ना वो। तो देखो ये दे, तो चलो अब दूसरा वाला ट्राई करके देखी तानू हा। अरे वो हरा वाला भी ओदे पसंद करे, लेकिन वो ना छोटे हो गए, नहीं बुलकी से तो ओला रख देन हमन ह। तो संगवारी हो, ये एक ठन ये वाला पसंद करे नहीं दे, लेकिन ये वाला भी मोला अच्छा नहीं लगत हे, एकदम टाइट टाइट लगत हे, तो ये वाला ना नहीं रखन हमन ह। संगवारी हो, ये वाला हरे, ये दे। अब पता नहीं है पसंद करही धन नहीं, ते लइकी जाने। बड़े पापा मन त वीडियो बना के भेजते होंगे, देखबे, एमा भी अच्छा लगथे तानू वैसे। ये कलर से नहीं पता चला। अरे रे, देला कैसे दे देथे? नहीं, नहीं, वो डिजाइन। संगवारी हो, आप मन ला प्यारा भरा गुड मॉर्निंग। बाबू बेटा, संगवारी मन ला गुड मॉर्निंग बोल दे बेटू। बाबू, देखो, बाबू गो, ए दे, ए दे संगवारी हो, सो के उठ गे मोर लल्ला। हाँ, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोल दे बेटू। हाँ, ये। तो संगवारी हो, कल रात में ना हमन बहुत लेट से आन, काबर कि सब झन बर ले हन, बउआ बर, तानू बर, छोटे बाबू बस बर नहीं ले हन, पर मोर भतीजिन बर ले हन संगवारी हो। तो चलो, मैं मस्त बढ़िया आप मन ला दिखात हूँ, काबर कि नाइट में ना बहुत ज़्यादा लेट हो गे रहिसे, 10 बज गे रहिसे, तो मैं यहाँ ब्लॉग नहीं बनाऊँ, काबर कि हमन खाना वाना खात तक ले 11:30 असन हो गे रहिसे संगवारी, तेकर नाम से। तो चलो, आप मन ला दिखात हूँ कि हमन तानू बर कौन सा वाला फाइनल करे हन तेला। और सैंडल वगैरह भी खरीदे ना वो, तो सैंडल वगैरह भी खरीदे हन, एक ठो बस ले हन तानू बर, तो दिखात हूँ आप मन ला संगवारी। चलो, मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, देखो, फाइनली हमन ना ये वाला ले दे, ये वाला ले दे, फाइनल करे हन। ले तानू पहिन के दिखाही। आप मन तो देखे संगवारी वीडियो में पिंक कलर के हवय, ए दे नीचे के ये वाला हरे, ऊपर के भी दिखा तानू। अउ ए दे ऊपर के कुछ इस तरीका से संगवारी, अच्छा दिखिसे पहिने के बाद एकर में। अच्छा दिखत रहिसे वे तानू ह कपड़ा में, अच्छा लगिसे। एकर प्राइस ना कितना है तानू? 750, 750 है संगवारी हो ये कपड़ा के प्राइस ना। वो अच्छा लगिस करके ल लिसे ह, रखिसे वे संगवारी हो। अउ ये वाला हरे मोर बउआ बेटा की जींस, ये देखो मस्त बढ़िया जींस हरे। अउ ये दे ओकर ऊपर बर शर्ट, ओ हा इसने वाला पहिनहा बोलिसे त ओकर बर ये दे शर्ट ले हन। पीछे से। ये वाला हरे दे शर्ट ओकर। अच्छा लगा ले। अरे, कुछ नहीं है, टूरी। तो संगवारी हो, ये देखो, ये वाला है एक ठो। ये हरे मोर भतीजिन बर, सामने ले दिखा ना। ये देखो, एकर प्राइस कितना है वहाँ? सिर्फ है, मतलब कि हा 250 के हरे संगवारी हो। कैसे लगत आप मन ला दिखाए कर कपड़ा नहीं, बहुत अच्छा है, मस्त सूती के हे ना तानू, मतलब बच्चा मन ला पहिने में ना गड़े मत, इसे करके ना मैं इसने वाला ले हूँ। मोर भतीजिन बर, मोर भांची बर ना सेम ले हूँ ना, वो ले ना दिखा ना अच्छा से वो। ए देखो संगवारी हो, एकदम अच्छा लगत, मतलब कपड़ा मोला बहुत अच्छा लगिसे। अउ भांची बर ना भी ले हन, दोनों बर सेम सेम। त भांची के ला ना दे दिस, ओ आय रिस ना, त ओकर मम्मी लेके गिसे, त ओला दे दिस संगवारी, सुबह कन आय रिस त। तो ये देखो मस्त बढ़िया सुंदर हवे, मोला बहुत अच्छा लगिस, एकदम प्यारा। आप मन ला कैसे लगिस तेला बताओ संगवारी हो। तो संगवारी हो, ये देखो एक ठन अउ, ये दे, एला भी ले हन मोर भतीजिन बर। एकर प्राइस ओनली 200 रुपया। कैसे लगिस आप मन ला तेला कमेंट में बताओ। मोला बहुत प्यारा लगिस, तेकर नाम से ना मैं एक घइत में रखे। 200। बहुत अच्छा लगिस हे। नीचे के कुछ इस तरीका से हवे। ये दे। ये शरारा कपड़ा है, शरारा। हाँ। अच्छा, देखो, दोनों ला ऐसे करके दिखा दे, एकदम बहुत प्यारा लगिस संगवारी हो, मोला बहुत अच्छा लगिस। ते मैं एक बार में ना देखे हूँ, पसंद कर लेव, काबर कि एक बार में जो पसंद आथे ना, ओला मैं फट ले रख लेता हूँ, तेला मोर भतीजिन बर में रख लेव। देखो, मस्त बढ़िया अच्छा लगिस हे, सुंदर अकन ले, ले ना, ले ना, ऐसे दिखा। अउ एकर ए मन भी नहीं निकलत ना, जो लगे ना दे चिकमिकी। बहुत, ए दे, बहुत नहीं निकलत हे भाई। एकदम बहुत, एकदम जोर जोर से लगरबे ना, तब निकलही संगवारी, वैसे नहीं निकले। और नीचे के भी बहुत प्यारा है, एकदम सुंदर अकन ले, देखो। अउ एकर प्राइस ज्यादा नहीं है, सिर्फ 200 रुपये ना तानू। एकदम अच्छा लगिस हे तो, और फिर रख लो मैं 200 में। और फिर ओकर बाद ले हवन हमन हा तानू बेटी बर ये वाला है सैंडल ला। देखो, ए ना, वो का गरारा सरारा बोलथे संगवारी हो, मैं तो नहीं जानव का बोलथे वो। सरारा। हाँ, वो दे, ओसने ले हा पसंद करहा कहिके सोचे रहिस, लेकिन ओकर चक्कर में वो पिंक वाला पसंद रहिस, वो वाले हम ओला रख लिस हे हा। लेकिन अभी ये वाला दे सैंडल कैसे लगत हे आप मन ला बताहू, तानू बर मैं खरीदे हव। एकर प्राइस ला ना संगवारी हो, आप मन बताहा कितना हो सकथे कहिके। देखो ये दे, अच्छा लगत हे मोला, एक बार ना सिलाए बस ला लगही, तो फिर मैं एला लेके आ गेंव। अच्छा लगिस मोला, त बहुत प्यारा लगिस, त मैं लेके आ गेंव। अउ कैसे लगत आप मन एला कमेंट में बताहू। एला ना बहुत शौक रहिस हील वाला पहिने के, हमन ना पहिनन ना, त हमन मन के लब्बड़ पहिने, त फिर ना ये वाला ले हन। तो कैसे लगत तेला बताहू, अउ आप मन अपन हिसाब से बताहू कि एकर रेट कितना हो सकथे ना तानू। तानू भी बहुत ज्यादा पसंद करिस हे, मैं रखूं चाची रखूं कहत रहिस हे, तो रखिस हे। अउ हमर बाबू बर तो अभी नहीं ले हन ना वो? संगवारी हो, अभी बाबू बर नहीं ले हन, काबर कि देखेन एकर बर, लेकिन एकर पापा ना पसंद नहीं करिस हे एकर कपड़ा मन ला, एकर बर दिखाई तेला कि तहन मैं बाद में लाहूँ, अउ कल परसों ले लूहूँ, ऐसे करके बोलिस। लेकिन एकर बुआ एकर बर लेके आ चुके हेवय। तो देखो, ये मस्त बढ़िया है ये भी है बाबू बर। तानू बेटी दिखाही, चलो सामने से दिखात हँव आप मन ला मैं, हाँ। तो संगवारी हो, देखो ये दे मोर बाबू बर ओकर बुआ लेके आए हे। अच्छा लगिस मोला, एकदम मस्त सॉफ्ट कपड़ा में हे, इसने बच्चा मन ला पहिनाबे ना त ठीक रहिथे, ज्यादा वो मन भी रोथे। त ये दे, ये देखो ओकर लिए कैप, छोटे से टोपी, अच्छा लगिस हे टोपी ह मोला बहुत प्यारा, पर वो लगाए नहीं, रोथे ना, तब वो लगाबो, गाँव जाबो तेन दिन पहिनाबो बेटा ला। मतलब अभी एकर पापा लेके आही संगवारी, तो आप मन ला ना बाबू के ना ओकर कपड़ा भी दिखाहूँ। तो अभी तो यही हेवय, यही ले हे, देखो ओकर बुआ ह, मैं हाँ ये बस ला दिखात हूँ, ठीक है ना तानू? ये दे अपन कपड़ा ल देखत हे, एकदम मस्त पैक करत हे। अउ लइका मन के बहा देती, छतर खतर रख दे, लेकिन अपन ला एकदम प्यार से जमाइस हे संगवारी हो, एकदम है ना यहाँ। संगवारी हो, आप मन ला मोर ये वाला वीडियो कैसे लगिस, तेला जरूर बताओ कमेंट करके। अउ वहाँ गे रहेन ना, तो बहुत सारा एकर पसंद ही करे रहेन, अच्छा अच्छा कपड़ा ना तानू, बहुत सारा पसंद करे रहेन संगवारी हो, लेकिन का बोलथे ना, एकर मा लेकिन का बोलथे, एकर में नहीं, यही होत रहिस, एक ठो हा टाइट हो गए, अंदर के ना टाइट हो गइस, पीला वाला, मोला पीला वाला बहुत ज्यादा पसंद रहिस, लेकिन वो ना कपड़ा एकदम टाइट हो गए। अउ हमन बड़े साइज में पूछेन तो नहीं है करके बोल दिस, वन पीस हरे करके संगवारी हो। अउ पिंक कलर में देखेन तो एकर मा ना चेहरा मा ओ ना कलर एकदम दब जात रहिस, त ना ओला हम तक नहीं लान के। तो फिर एक ठन अउ रहिस हरा कलर के, ओला भी बहुत अच्छा दिखत रहिस हे, लेकिन तानू ना, नहीं चाची, मैं ला नहीं रखूँ कहि दिस, हालांकि अपने पसंद करे रहिस हे। पता है, बहुत सारा देखबे नहीं कपड़ा तो आँखी अपने आप नाचत रहिथे, एला ले लूँ का, एला ले लूँ का करके। लेकिन यहाँ ताने पिंक वाला रखबो इसे करके बोलिस, मोला अच्छा लगिस पिंक वाला हा, तो मैं रख लेंव संगवारी पिंक वाला। तो मस्त बढ़िया अपन हा बताओ कमेंट में कि तानू के, बउआ के, भांची के कपड़ा ह कैसे लागिस मोर भतीजिन के ह तेला कमेंट में, काबर कि नहीं कैसे लागिस तेला जरूर बताओ संगवारी हो। अउ ये वाला वीडियो ला अब ना संगवारी हो ज्यादा लंबा नहीं रखते हुए छोटे से बनाओ मैं, हाँ ये वाला वीडियो ना संगवारी हो ज्यादा लंबा नहीं रखो। मेरा बाबू। तो संगवारी हो, ये वाला वीडियो यहीं तक रखथन, वीडियो ज्यादा लंबा नहीं करन संगवारी हो। तो मोर वीडियो ला लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर देहू। और मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।